कांदिनी रे धन ओय अरे कौन होइची आ पिलाटा काई काउंची बा मु से कथा जानि पन्नी देखुना सकाळ कांदुची जे ए पर्यंत शांत होनी एई नेलो नेलो लो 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 मो धनटा काहे की कांदुची लो अरे टिके चुप हो जा अरे टिके चुप हो जाउनु एई सकाळ मते पूरा नाकेदम कर सरलानी देखिलो कांद जमार बंद करनी मते पूरा नाकेदम कर सरलानी ओय तमे माडी मु बरा सुनिची पिल्ला माने कांदिलो करे मां माने गीत गाय चुप कर जदी ओ आ गोटे गीत गाउ न गीत हां हां मो द्वारा से गीत बिता बनी आओ मु कोन गीत जानि छी हां मु बा मो भाई रे गीत जानि छी आ सेइटा गाउ न हां मु गाई परबिनी मो द्वारा से गीत बिता बनी एई सुनो ना तमे गोटे गीत गाई दो ना गीत ए गीत में तो मते आछे बा हेई केते चोपरा हो जमा देखिलो पिलाटा सेंती रा धरी कांदुची गाई दियो ना मु मो माठू गोटे गीत शिखी जे सेइटा मो बाबू को गीत सेइटा गाइबी हां सेई गोटा गाउ ना त सेइटा गाइबी तो हां अरे गाउची तिनक तिनक तिनताना तिनक तिनक तिन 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 तोर मोर दोस्ती दिन आउ राती तोर मोर दोस्ती मौजा आउ मस्ती जनक छातीरु रकत झरिले जनक छातीरु रकत झरिले आउ जनकर छाती जाए फाटी कटी कटी डबल कटी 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 डबल कटी हेई देखिलो ना पिलाटा पूरा शांत हो गेला आ तमे मां नंबर 1 तमे गीत गाइलो पिलार कांद बंद हो गेला मला मु कोन एका गाइची तब गीत गाई देछो गाइबी आ तार आउ थरे गाउची सुनो तोर मोर दोस्ती दिन आउ राती तोर मोर दोस्ती मौजा आउ मस्ती तोर मोर दोस्ती दिन आउ राती तोर मोर दोस्ती मौजा आउ मस्ती तो हाथरे सूता मो हाथी नटे केही कहा ठारू जीवानी दूरे जनक छातीरु रकत झरिले जनक छातीरु रकत झरिले आउ जनकर छाती जाए फाटी कटी कटी डबल कटी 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 आज्ञा नमस्कार कथा कौन कि बाहर जोरसोर वर्षा होची गाड़ीटा खराब हो गला ता साथे एसीटा भी चलुनी मेकानिक को कॉल करथिलु आसला बेल टिके लेट हो सेति भाई पळे आसलो टिके ठीक अछि किछि कथा नै बाबू आपण गोटे काम करंतु सेइड जे बसी पडंतु आ वर्षा बंद हे गेले मेकानिक डाकी घर को चली जिवे आ बाबू आम घर चेयर नहीं बा से खटुटा पड़ी से खट पर बसु नांती आज्ञा चलिबो धन्यवाद अरे बाबू तमे कौन मुसलमान ना कौन बा आ सेटा माई पिलाटा बेले मुहरे मुखा पिंची तमे कह के अंड्री बोठा के मुहरे मुखा पिंच नहीं नहीं बाबू कथा कौन कि बाहर वर्षा होतिला तो सेति पई पळे आसिलु आ कंठस्वर मु कोटी गोटा शुणिची कोटी शुणिची मु नहीं नहीं बाबू मु आपन को चिन्हिनी कि जानिनी कि देखिनी आपन मो कथा केमिति जानिबे बे आ तू बाबा राधा तू खंडे कोन पेट पिंधि जाइछु मुखा पिंधि जाइछु बोली मु तो चिन्हि पारेबिनी आ तू बाबा राधा से मो स्त्री जानी को राधा बादा नो ओ बाबू आ से जन्नी नुह कि काकुड़ी नुह
सी आम राधा हेई। आए देखुन टाकी तले गोटे कला गाई अच्छी देख देख चुप रहो ना येड़ा बड़ा पार्टी कहीं करछ अरे सी हमर राधा नुह आउ से प्राय बाबू स्त्री जाननी हाँ, तू किसी जानू मु को आम राधा को चिन्हनी सी गोटे कौन पेट पिंधि जाइए मुझे चिन्ह पारिनी मुखा भी मुझे चिन्ह पारे खोल खोल से पेट ओ बाबू ଆପଣ ଘରକୁ ଆସିବେ ବୋଲି ଆପଣ ଯାହା ନାହିଁ ତାହା କହିବେ କହିଲି ବା ସେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଜାତି आ मु बा कहली से जानी पानी किसी न से आम राधा ओए तू कौन गोटे पेट पिंधुଛୁ कौन लुचुଛୁ पछरे मत किसी देखा जाऊनी ए काना मत किसी देखा जाऊनी तुम मो आखिर कौन पके दिलो बाकी थोर आम प्लान सक्सेस काना ए बाबू तमर कौन दरकार ଆମର ଏ ଛୁଆଟା ଦରକାର नहीं से छोटा काबू तमको जाई परिबनी ସବୁନି अरे बेलजा ଶଳା ଛୁଆ କାର ଝିଅ କାର ବାଇଦ ବାଜୁଛି ଆର ତାର କଣ ଟିକେ ସାଇଡ ମାରିଦେଲି ବୋଲି କହୁଛୁ ସେ ଛୁଆଟା ତୋର କହୁଛି ବା ସେ ଛୁଆ ଦେ ଏ ସେ ଛୁଆ ଦେ नहीं काना तुमको छोकरी से चल जाओ कहूची मो से तुम्हें काम दबनी हाँ हाँ मु छुआ को नहीं चली देबी मु छुआ को नहीं चली देबी मु ए लागिला लागिला झटका लागिला এইটি লাগিলা এবে লাগিলা এই ছাত্রীরে লাগিলা बाबू तब जानी ना बाबू ए छुआर महत्व केते ए छुआ आम बाबू कर जीवन बाबू से आम माँ कर भी जीवन बाबू ए शंखा मिछ ए सिंदूर भी मिछ सी मो स्त्री स्वामी एक भी मिछ बाबू केवल गोटाए सत छुआटा छाड़ी दे बाबू ए छुआटा को छाड़ी दियो काना जहाँ कहूँ सब सत कहूँ से छोटा मो जीवन बाबू मो निश्वास पवन हे भौणी मो छुआ को मत दे दियो मु तुमको हाथ जोड़ूची मो छुआ को मत दे दियो छाड़ी दे बाबू छाड़ी दियो मु तम गोड़ तले पड़ुची तमें से भूल करनी मो छुआ को मत दे दियो मु तुम आगे काली पते भिक मागुची मो छुआ को मत दे दियो डाली कौन से केते काकुति मिनती होची कहलो तुम कोन देखि के छु दया लागुनी से पर छुआटा मागुची एते बिकल होउची ओडे काम करूची ताको छुआटा देई दउची ए छुआ नु ने पुत्र पाहुरी नइला काना तू एमिति कोन कहूछु सतरे कोन मो बुआ मते मा डाकेबनी तू किसे कोन काहेकी कोइली लो कंडकीर
ବିଭୁ କାହାକୁ ଖାଇବାର ପୁତ୍ର ଗଲା ମଥୁରାପୁରକୁ ମାରିଦେଲେ ରେ ମୋ ପୁଅକୁ ମାରିଦେଲେ ମୋ ପୁଅକୁ। ଏକାନା ଆରେ କ'ଣ ହେଇଛି ବାବୁ ଆରେ ମୋ ପୁଅର କ'ଣ ହେଇଛି ସେମାନେ ଆମ ପୁଅକୁ ମାରିଦେଲେ ବାବୁ। ଆରେ ସେମାନେ ଆରେ କୋଉମାନେ ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜାଣିନି ବାବୁ। ସେ ଦି ଜଣ ଆସି ଆମ ଛୁଆଟାକୁ ମାରିଦେଇ ଚାଲିଗଲେ। ନାଇଁ बाबा अरे उठ बाबा उठ मु तो बापा उठू रे उठ रे बाबा उठ धो रे बाइया धो जो की अरे रे गोहलो मंडी से की अरे रे सो अरे बदली जीवनी केमिति सुंदरी नारी सह गोटे घरे गोटे विषय शौचु जते बेले अरे बदली जीवनी केमिति सुंदरी नारी स्पर्श रे जते बेले मुनि ऋषि माने बदली जाइतिले अरे तू तो छार मणिषटा अरे बदली जीवनी केमिति ता छड़ा तते एटी बारण करबा को भी केही ना ता मतारे सिंदूर देइतु जते बेले ता देहरे रंग बोलिबार अधिकार तोर अछि ता हातरे संख्या पिंधाइतु जते बेले ता देहरे नागसाप परी गुरेई हबार अधिकार तोर अछि ए ता मतारे मंगलसूत्र पिंधाइतु जते बेले ता उल्लग्न देह उपरे तुम पुरुष बनिया जाहिर करिबार अधिकार तोर बाबू तमे कौन सब एमती कही जाउछ बाबू तमे एमती सब कौन कही जाउछ अरे तू आउ खुशी चुंबकर जड़े सममेरु हेले आउ जड़े विषम मेरु आउ विज्ञान कहे विषम मेरु परस्पर को आकर्षण कर अरे तुम दी जन को आकर्षण भितरे मोरे कोड़ा छुआटा की बाधा सृष्टि कला जे तमे दी जन ताकू मारी देलो विनय बाबू आम छुआ को मैं मारी देलु आम छुआ को मैं मारी देलु मारी देइछु भलो करिछु से कथा पचरे को तमे के उता बापा का सृष्टि करता बाबू बिलरे हल करी बिहन बुणी बाछी सारा दई बुला गाई घर को कबल रक्षा करी अमल करी घर कोले बस्ता करी थोइथिबा लोक को चषा कुआ जायनी बाबू बाबू जे बिलरे धान फपाड़ी आसे ताकू चषा कुआ जायनी बाबू ताकू चषा कुआ जायनी विनय बाबू नारीर शरीर उपर आकर्षित हो निज दैहिक क्षुधा मेटाइबा पई अंधार रूम रे जाए लाइट टा बंद कर दे
लाइट ऑन करदेले होटेल वाला को पैसा नहीं आसुवा लोकटा को स्वामी कुआ जाएनी ताको कुआ जाए जौन भिक्षु तमे हो तो गोटे जौन भिक्षु ଆଉ ତମେ ତମେ କଣ ଜଣେ ମହାନ ନାରୀ ବିନୟ ଆରେ ସାଂସାରିକ ଜୀବନରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି ହବ ଜାଣି ଯେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱାମୀର ଇଶାରାରେ ପ୍ରଥମ ସ୍ୱାମୀର ଜନ୍ମ କଲା ଛୁଆଟାକୁ ମାରି ଦିଏ ତାକୁ କଣ ସତୀ ସାବିତ୍ରୀ କୁହାଯିବ? ଆରେ ଚୁପ୍ ତୁ ସା ବେଇମାନ ଆରେ ତୁ ତ ଗୋଟେ ଜାରଜ ଆରେ ତୁ କଣ ଜାଣିବୁ ଗୋଟେ ବାପାର ମୂଲ୍ୟ କଣ? ଆରେ ତତେ ତ ମୋ ମା ରାସ୍ତା କଡ଼ରୁ ଗୋଟେଇ ଆଣିଥିଲା ଆରେ ତୁ ଜାଣିବୁ କଣ ସନ୍ତାନର ମୂଲ୍ୟ କଣ? ନିଜେ ଜାଣିନି ତା ବାପା କିଏ? ବାବୁ ମୁଁ ତ ବାପା ମା ନଥାଏ ଗୋଟେ ଜାର ଜୁଆ ଛୁଆଟେ ହେଲେ ବାବୁ ବାପାର ଠିକଣା ଜାଣିନି ମାର ପରିଚୟ ବି ମୋ ପାଖରେ ନାହିଁ ହେଲେ ବାବୁ ମୁଁ ବୁଝିଛି ସମ୍ପର୍କ କଣ ପ୍ରେମ କଣ ଭଲ ପାଇବା କଣ ହେଲେ ମୁଁ ତମ ଭଳି ବେଇମାନ ନୁହେଁ ବାବୁ ଗୋଟାଏ ଝିଅର ସବୁ ସାରି ସାରିଲା ପରେ ତାକୁ ଅଧା ବାଟରେ ଛାଡ଼ିଦେବି ମୁଁ ତମ ଭଳି ସ୍ୱାର୍ଥ ପରେ ନୁହେଁ ବାବୁ କଣ କହିଲ ତୁ ସ୍ୱାର୍ଥପର ତୁ ବେଇମାନ କାନ୍ଧା ସେ ଖୁସି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ସେ କେବେ ତମ ପ୍ରେମିକା ଥିଲା ସେ ଏବେ କାହ୍ନାର ସ୍ତ୍ରୀ ଗୋଟେ ସ୍ୱାମୀ ଉପରେ ତା ସ୍ତ୍ରୀ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଲେ ପରିସ୍ଥିତି କିଛି ଭଲ ହବନି ବାବୁ ଆରେ କଣ କରିବୁ ତୁ ବାବୁ ସେଦିନ ଦମ୍ପତିଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଥିଲା ଦୁଃଶାସନ ମୁଁ ଯାହା କରିଥିଲି ମୁଁ ତମର ସେଇଆ କରିଦେବି ବାବୁ ତମ ହାତଟାକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେବି ଆରେ ହାରିଗଲି ମୁଁ ଥରେ ଜୀବନ ପାଖରେ ହାରିଥିଲି ଥରେ ଭାଗ୍ୟ ପାଖରେ ହାରିଥିଲି ଆଉ ଆଜି ଈଶ୍ୱରଙ୍କ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ ପାଖରେ ହାରିଗଲି ସମସ୍ତେ ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ ହେଲେ ଆଉ ଖାଲି ବାକି ରହିଲା ସେ ମରଣଟା ଦେଖିବେ କେତେ ଦିନ ସେ ମତେ ଅଟକେଇ ପାରୁଛି ଆରେ ତମ ମାନେ ଖୁସିରେ ରୁହ ଭଲରେ ରୁହ ତୁମେ ମାନେ सिंदूर देइछि बइना तोरी पाई प्रिया मु तोरी पाई कथा मु दउछि पहिली तिथि रे कथा मु दउछि पहिली तिथि रे सजेबी तोते मो सुन कनिया तोरी पाई प्रिया मु तोरी पाई साथी मु तोरी पाई प्रिया मु तोरी पाई प्रिया मु तोरी पाई କହିଲା ଖୁସିକୁ ତା ଘର ଲୋକ ବାହାର କରିଦେଇଛନ୍ତି ସେ ଏଇ ବସ୍ତିରେ କୋଉଠି ରହୁଛି ତା ସ୍ୱାମୀକି ଧରିକି ରହୁଛି ପାଖ ଦୋକାନୀ କହିଲା ଏଇଟା ତା ଘର କାଇଁ କେହି ତ ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି ଦେଖି ଡାକିବା ଖୁସି ଏ ଖୁସି ଖୁସି ଛିଡ଼ା ହେଇଛ
ମୁଁ ଭାବୁଛି ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି। ଏ ଖୁସି ମୋ ଉପରେ ରାଗିଛୁ? ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ ମୋତେ ମେଡ଼ିକାଲକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଯାଇଥିଲୁ। ତୋ ଭାଉଜ ମୋ ସହିତ ଦେଖା କରେଇ ଦେଲାନି, ସେଥିପାଇଁ ତାକୁ କମ ଗାଳି କରିଛି। ଏ ଖୁସି ଛାଡ଼ ସବୁ କଥା। ଏ ଖୁସି ତୋର ବା ଗୋଟେ ପୁଅ ହେଇଛି। ଦେଲୁ ତୋ ପୁଅକୁ ଟିକେ ମୋ କୋଳକୁ ଦେଲୁ। ଏ ଖୁସି ଦେ ବା ମୋ ଭଣଜାକୁ ମୋ କୋଳକୁ ଟିକେ ଦେ। ଏ ହୁଣ୍ଡି ଦଉନୁ। अरे वाह बढ़िया सुंदरिया देखी। हाँ हबनी केमिति महापात्र वंशर उत्तराधिकारी कोटिपतिर छुआ गोरा हवाटा स्वाभाविक। हे भाई मो पुओटा आज सुंदर देखा जाउछि ना? हेले आगुरु देखा जाउ नथिला लो। कौन कहलु आज सुंदर देखा होछि? कोन भणजाटा मो कोळକୁ आसु आसु हांडसम होयला ना कोन? जीवन नथिबा पिलाटा जेमिति देखा जाए सेमिति देखा जाउछि। सेमिति कौन कहूच? तुम मुंड काम करुछि तो एमिति अमंगल कथा गुड़ा कहूच कौन? हाँ बाबू तबे जो छुआटा को हाथ में धरिच सी तुम भणजा नुह बाबू, तुम भणजार शब। मो निश्वासटा बाट बणा हो मो प्रश्वासटा फुसफुस जावाक बंद करदेव। भाई तू जहाँ को कोଳରେ धरिଛୁ तू कौन जानी पारुनु से बंची ना मरी जाइछि। बाबू ए टिके बुबरू बहुत कादुथला, जते बुझेले भी काद बहुत कादुथला बाबू। ता माँ ताको जते बुझेला परे भी जमा काद बहुत कलानी। खाली पदुटे गीत गाइछि ना नहीं बंद। ए टोका तो माँ जो गीत गाउथला सेटा मो गीत मु पिला बेले गाउथली। तो बापा गीत गाइला तू कांदुथलु बंद हो गलु। एबे तो मामू से गीत गाइब तू थरुटे कांदी दे धन कांदी दे। हे भाई मो पुआ कांदी बनी लो से कांदी बनी माने सेमाने परा मो पुआ को मारी देई जंती। निश्चय कांदिब कथार फेरा अच्छी चका चका भौरी मामू घर चौरी मामू मते माइले मामू माड़ भारी टाण। ए धन तू कांदी दे मु से गीत गाउची तू सुन। तो हाथरे सूता मो हाथे नटे केही कहा ठारू जीवानी दूरे। तो हाथरे सूता मो हाथे नटे केही कहा ठारू जीवानी दूरे। तू हस असरा लुह पसरा जाने सारा दुनिया से बंधुनियारा। जनक छातीरु रक्त झरिले आउ जनकर छाती जाए फाटी। कांदिला भाई मो पुआ हसुची ना। हाँ ए एमिति का सब केबे देखिनी। देखले ना कना
ସେଦିନ ସିନା ମୋ ଭାଇକୁ ଝିଅଟା ସୁଧି ହେଇଯାଇଥିଲି, ହେଲେ ଆଜି ମୋ ଭାଇ କ'ଣ କଲା ଦେଖିଲୁ ନା? ମୋ ଭାଇଟା ମୋ ମଲା ପୁଅକୁ ଆଜି ବଞ୍ଚେଇ ଦେଲା। ଏମିତି ଭାଇକୁ କ'ଣ କହନ୍ତି କହିଲୁ? ଏମିତି ଭାଇ ଜଗତେ ନାହିଁ। ଭାଇ ତୁ ଜାଣିଛୁ ନା ସେମାନେ ଏଇନୁ ମୋ ପୁଅକୁ ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ। ହେ କାହ୍ନା, ତୁ ନା ଏ ପିଲାକୁ ତୁ ରଖେ, ମୁଁ ମୋ ଭାଇ ସହିତ ଚାଲି ଯାଉଛି। ଏ ନେ ମ୍ୟାଡାମ, ତମେ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ, ହେଲେ ଛୁଆଟା ନା, ଏ ଛୁଆ ଯାହାର ନା ତୁ ତାଙ୍କୁ ନେଇ ତାଙ୍କ ଘରେ ଦେଇଦେବୁ। ତୁ ଏବେ ଦେଖିଲୁ ନା ସେ ରାକ୍ଷସ ଗୁଡ଼ା ଏବେ କ'ଣ କରିଥାନ୍ତେ, ଏବେ କ'ଣ ଘଟିଥାନ୍ତେ ତୁ ଦେଖିଲୁ ନା? ମୁଁ ତାକୁ ଆଉ ମୋ ପାଖରେ ରଖିପାରିବିନି। ହେ ଭାଇ ଚାଲ, ଆମେ ଆମ ଘରକୁ ଚାଲିଯିବା। ଆଉ ତୁ ଚାଲୁନୁ କାହିଁକି ଯେ? ହଁ, ତୁ ଠିକ୍ କହିଛୁ। ଆମେ ତ ହେଲେ ଯାଯାବର, ସୂର୍ଯ୍ୟ ଯୋଉଠି ଘର ସେଇଠି। ଏତେ ବଡ଼ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦକୁ ଆମେ ନେଇ କୋଉଠି ସାଇଥିବା? ମୁଁ ତୋ ଭାଉଜକୁ କହିଦେଇଛି, ସବୁ ଜିନିଷପତ୍ର ସଜାଡ଼ି ଦେଇଛି। ସକାଳ ପାଇଲେ ଆମେ ସହର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବା। ହେ କାହ୍ନା, ତୁ ଏ ଖୁସି ଉପରେ ରାଗିବୁନି। ମୁଁ ଯାହାକୁ ଯାହା ଦେବା କଥା ତାକୁ ତ ଦେଇ ଗଲି, ହେଲେ ତତେ କିଛି ଦେଇପାରିଲିନି ରେ, ତତେ କିଛି ଦେଇପାରିଲିନି। ବାବୁ, ଏ କାହ୍ନା ତ ଅନାଥ ବାବୁ। ପିଲାଟି ତୋର ମା କିଏ ଜାଣିନି କି ବାପାର ଠିକଣା ନାହିଁ। ଏ ବାବୁଙ୍କ ଘରେ ଅଇଠା ବାସନ ବାଜି ମୋ ପେଟ ପୋଷିଛି। ଆରେ ତମକୁ ତ ମୁଁ ଟିକେ ଖୁସି କେବେ ଦେଇପାରିନି। ତମେ ଯେତେବେଳେ ରୋଗ ଯନ୍ତ୍ରଣା ପଡ଼ି ଛଟପଟ ହଉଥିଲ, ମୁଁ ସବୁ ଶୁଣି କାନରେ ହାତ ଦେଇଦେଇ। ଆରେ କ'ଣ ପାଇଲେ ତମେ? କ'ଣ ପାଇଲେ ତମେ କୁହ? ହେ କାହ୍ନା, ପାଗଳ ନାରେ ତୁ ମତେ ଯାହା ଦେଇଛୁ ନା, ଏ ଦୁନିଆରେ କେହି ବି କାହାକୁ ଦେବେନି ରେ କାହ୍ନା। ମୋ ପରି ଗୋଟେ ନିରାଶ ନାରୀକୁ ତୁ ଆଶ୍ରୟ ଦେଇଛୁ। ମୋ ପିଲାକୁ ତୁ ବାପାର ପରିଚୟ। ହେ କାହ୍ନା, ମୋ ପିଲା ତତେ ଲାଗିଲା ରେ, ତୁ ତାକୁ କେବେ ହତାଶ କରିବୁନି। କାହ୍ନାରେ, ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ବୋଲି ତୁ କେବେ କାନ୍ଦିବୁନି। ତତେ ଖୁସିର ରାଣ ରହିଲା। ଆଉ ତୁ ଯଦି କେବେ କାନ୍ଦିବୁ, ତାହେଲେ ମୁଁ ସତ କହୁଛି କାହ୍ନା, ମୁଁ ତୋ ସାଙ୍ଗରେ କଟି ପକେଇଦେବି। ସମୟ ହୁଏ ନା କେବେ କାହାରି କୁସାହା, ହେଲେ ମଣିଷ ମାଗେ ତାକୁ ଟିକେ ରାହା। ସମୟ ମାଗେ ନା କେବେ କାହାରି କୁସାହା, ହେଲେ ମଣିଷ ମାଗେ ତାକୁ ଟିକେ ରାହା। ଲୁହରେ ଦରିଆ ଭିଜେ ମନ ତ ଭରସା ଖୋଜେ, ଲୁହରେ ଦରିଆ ଭିଜେ ମନ ତ ଭରସା ଖୋଜେ। ବିନା କାରଣରେ ଏଠି ସମ୍ପର୍କ ଯାଏ ତୁଟି, কটি কটি ডবল কটি, কটি কটি ডবল কটি।